ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीतसादनम् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रपतपतये नमस्ते हस्तलम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीतसादनम् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रपतपतये नमस्ते हस्तलम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीतसादनम् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रपतपतये नमस्ते हस्तलम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुधाय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीतसादनम् स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रपतपतये नमस्ते हस्तलम्भोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये वरवतु सर्वजनं मे वशमानिक स्वाहा स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ह्रीं क्लौं गणपतये